उतलंघा न्यूज म आप जम्मो दर्शक मन ला जय जोहार। त देखबो आज के प्रमुख समाचार। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ला शपथ दिलाइन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह न्यायाधिपति रमेश सिन्हा ला राजभवन के दरबार हॉल म उच्च न्यायालय छत्तीसगढ़ के मुख्य न्यायाधीश पद के शपथ दिलाइन। राज्यपाल श्री हरिचंदन ह मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ला राष्ट्रपति डहार जारी मूल वारंट के प्रति सौंपिन। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ नवा राज्यपाल ह रमेश सिन्हा ला पुष्प गमछा के भेंट करिन अउ शुभकामना दीन। ए अवसर म कृषि अउ संसदीय कार्यालय मंत्री श्री रविंद्र चौबे, वन मंत्री मोहम्मद अकबर संग कतकोन मंत्री अउ अध्यक्ष मन मौजूद रिहिन। रमेश सिन्हा ह छत्तीसगढ़ के 15वां मुख्य न्यायाधीश होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर म नक्सली मन के विस्फोट म सुरक्षा बल के एक जवान होइस घायल। बीजापुर पेंड्रा मुरुक नेशनल हाईवे 63 ले 30 मीटर के दूरी म नक्सली डहार सुरक्षा बल के जवान ला नुकसान पहुंचाए के उद्देश्य ले प्रेशर आईईडी लगाए गे रिहिस। सुरक्षा बल के कैंप हेमलापारा के जवान सड़क सुरक्षा बर निकले रिहिन। ए बेरा म बीडीएसके टोली डहार चेकिंग के बेरा म नक्सली डहार लगाए गए प्रेशर आईईडी ला निष्क्रिय करे गिस, जेमा जवान के हाथ पैर म चोट आए हे। घायल जवान ला इलाज बर रायपुर लाए जाही। मौका म बीडीएस टीम के जवान चेकिंग म जारी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महापौर एजाज ढेबर ह ईडी के छापा के बाद अपन सहयोगी मन ला धन्यवाद दीन। महापौर एजाज ढेबर ईडी के कार्रवाई के पाछू अपन जम्मो कार्यकर्ता अउ सहयोगी मन ला दिल से धन्यवाद करिन। आभार प्रकट करत हुए किहिन कि जेन बेरा में ईडी के कार्रवाई चलत रिहिस, तभे आप मन के आवाज आए, तान मोला अइसे लगे कि मैं अकेला नइ हों। एक बात आप लोग को बता दूं मैं कि जब जब ईडी वाले क्वेश्चन करते थे और सवाल करते थे और जब यहाँ से जिंदाबाद का नारा आता था, तो सीना ना गर्व से फूल जाता था। मेरे को ऐसा लगता था कि एजाज ढेबर अकेला नहीं है, एजाज ढेबर के साथ पूरी फौज है, इसीलिए कोई डरने की बात नहीं, तुम लोग को जो करना है करो। तो ये आप लोगों का आज का जो प्रोत्साहन था, जो आप लोगों का आज प्यार था, ये वाकई में बहुत भावुक करने वाला है। और ये हकीकत, मैं राजनीति से परे होके बात कर रहा हूँ कि आप लोग ने आज जो प्यार दिखाया, ये मैं जीवन भर इसका हमेशा ऋणी रहूंगा। और जिस तरीके से आप लोगों को मैं क्या बोलूं, मतलब मेरे पास शब्द नहीं है कि किस तरीके से आप लोगों को, सब लोगों को धन्यवाद दूं, मगर हाँ, इतना जानता हूँ कि यहाँ जितने भी लोग हैं, ये सब मेरे अपने हैं। मैं इन लोगों का एहसान तो नहीं बोल सकता, मगर इन लोग का जीवन भर मैं कर्ज नहीं उतार पाऊंगा। ये ऐसा आप लोग ने आज प्रोत्साहन मेरे को दिया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद म गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह श्री राम वाटिका के करिन लोकार्पण। महासमुंद के ग्राम छलखमरिया म गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह स्वर्ण जयंती के अवसर म श्री राम वाटिका के लोकार्पण करिन। ए बेरा म ताम्रध्वज साहू ह राम जानकी मंदिर म पूजा पाठ अउ प्रदेश के सुख शांति के कामना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहिन कि गांव म पक्की सड़क बनाए बर प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ह लगातार सफल होवत हे। देश के गांव मन म परिवर्तन लाए बर और गांववासी मन ल ओखर मूलभूत सुविधा तक पहुंचाए बर प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के शुरुआत करे गे रिहिस, जेखर ले कोनो भी अब अपन सुविधा ले पाछू नइ हे। ए योजना के चलत कतकोन ग्राम क्षेत्र ह परिवर्तन होए हे। सड़क योजना के शुरुआत साल 2000 म करे गे रिहिस। प्रधानमंत्री सड़क योजना के मुख्य उद्देश्य सबो क्षेत्र म पक्की सड़क बनाना अउ ओखर मरम्मत करना, जिला अउ राज्य के सड़क ला जोड़ना। गांव के जीवन में परिवर्तन लाने का एक बड़ा माध्यम प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना। भारत रत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी के समय प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना की शुरुआत हुई। उस योजना के कारण गांव, गरीब, किसान की तरक्की हुई, गांव के लोगों के जीवन में बड़ा परिवर्तन आया। वो योजना लगातार चल रही है और अभी कछार से पेंडरवा वाया चुमकवा इस रोड का उन्नयन हुआ और उन्नयन होने के बाद लोगों में बड़ी खुशी है। लंबे समय से लोग मांग कर रहे थे, उस रोड की हालत खराब थी और उसका निर्माण होने के बाद लोगों में बड़ी खुशी है, लोगों को खुशियां मिल रही है, उनका जीवन आसान हुआ है। जनक राम धीवर ने इस बात की खुशी जाहिर की, वीडियो प्रधानमंत्री जी तक पहुंचा और उन्होंने खुशी जाहिर की। निश्चित रूप से बेलतरा विधानसभा के बिलासपुर जिले के इस कछार से लेकर पेंडरवा वाया चुमकवां, इस रोड ने इस क्षेत्र के अनेक गांव के लोगों के जीवन को आसान बनाया है। प्रधानमंत्री जी ने जनक राम धीवर जी के उस वीडियो को जो खुशी जाहिर की है, मैं प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी का आभार व्यक्त करता हूं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तिल्दा नेवरा म पुलिस ह पेट्रोल पंप के कर्मचारी ला 6 लाख रुपया के चोरी के मामला म करिन गिरफ्तार। तिल्दा नेवरा म पुलिस ह एक आरोपी ला गिरफ्तार करके ओखर पास ले करीब 50,000 रुपया बरामद करे हे। ए आरोपी ऊपर ऐसे मामला दर्ज करे गे हे कि तिल्दा के पेट्रोल पंप में पाछू 2 बछर ले काम करत रिहिस हे अउ हरियाणा के रहइया रिहिस हे। ये कर्मचारी ह हफ्ता भर में जतका पैसा पेट्रोल के जमा होत रिहिस हे, ओला इकट्ठा करके बैंक खाता म जमा करे के काम करत रिहिस हे। फिर पाछू दिन म 6,08,000 रुपया जमा होए के बाद ये आरोपी ह ये रुपया ल लेके हरियाणा भाग गे रिहिस अउ उहाँ 50,000 रुपया ल जुआ में हार गे रिहिस हे। पुलिस द्वारा जब जांच पड़ताल करे गिस तो पता चलिस कि आरोपी ह पेट्रोल पंप के मालिक ल बिना बताए अपन नौकरी ले भाग गे रिहिस अउ पैसा के गबन घलो कर दे रिहिस हे। पूछताछ में आरोपी ह अपन अपराध ल कबूल करिस हे। पुलिस ओकर पास से 50,000 रुपया बरामद करे हे, फिर बाकी पैसा खर्चा हो गे हे, अइसे बताए हे। पुलिस मामला के जांच करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद कासीबाहरा पड़ाव के पास यात्री ले भरे पिकअप वाहन पलटिस। ए हादसा ले 24 मन घायल हे। घायल यात्री मन ल 112 एम्बुलेंस के मदद ले सरकारी स्वास्थ्य केंद्र पिथौरा म भर्ती कराए गे हे, जेमा बताए जाथे कि पांच से छह लोगन मन के हालत गंभीर हे। पिकअप सवार लोगन मन लक्ष्मीपुर ले केशव महासमुंद शादी म जात रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आज रामनवमी के तिहार म कतकोन भक्त मन बाना के धारण करिन। छत्तीसगढ़ म नवरात्रि के बेरा म जोत विसर्जन के दिन बाना धारण करे के परंपरा बहुत पुराना हे। छत्तीसगढ़ के लोगन मन के ऐसे मान्यता हे कि बाना धारण करे ले उनखर मनौती पूरा हो जाथे। छत्तीसगढ़ म देवी के आराधना के बहुत विशेष महत्व हे। एकरे सेती छत्तीसगढ़ के जम्मो देवी मंदिर म नवरात के बेरा म आखिर दिन कतकोन लोगन मन बाना धारण करथे। आजकल बाना धारण करने वाला मन के संख्या बहुत ज्यादा बाढ़ गे हे अउ यहू देखे जात हे कि बाना छोटे से छोटे अउ बड़े से बड़े घलो होवत जात हे। कतकोन झन अपन शरीर म एक साथ 50 अउ 100 बाना घलो धारण कर लेथे। फेर एखर पीछू मान्यता अतके हे कि बाना धारण करे ले शरीर ला जउन भगवान के नजदीक जाए के भरोसा मिलथे, ओखर कोनो मुकाबला नइ हे। इही पाय के छत्तीसगढ़ के गंवई देहात म आज भी बाना धारण करे जाथे अउ लोग मन एला बहुत श्रद्धा से धारण करथे। प्रतिपदा से अष्टमी तक लगातार मंदिर में पूजन पाठ यज्ञ होते रहा। श्रद्धालुओं की भीड़ लगातार लगी रही। कल हवन हुआ, पूर्णाहुति हुई, शांति हुई। कल अपार भीड़ थी भक्तों की और रात्रि में ज्योति विसर्जन और माता जी का शस्त्र श्रृंगार हुआ है। आज नवमी को शस्त्र श्रृंगार दर्शन और आज रामनवमी है, भगवान का जन्म है और आज जो है नवरात्रि का समापन है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आज रामनवमी के तिहार ह पूरा प्रदेश में मनाए जात हे। भगवान राम के तिहार रामनवमी के रूप में आज देश भर में मनाए जात हे। छत्तीसगढ़ म घलो भगवान राम के मंदिर में रामनवमी के आयोजन करे गे हे। ए बेरा म लंगर, भंडारा, जसगीत, अनुष्ठान, जप अउ पूजा पाठ के आयोजन करे जात हे। राम के नाम ल लेके आज शोभा यात्रा निकाले जाही। उहें संगे संग कतकोन सांस्कृतिक अउ धार्मिक संस्था डहार ले राम भगवान के पूजा पाठ अउ अनुष्ठान के विशेष आयोजन घलो करे जात हे। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। जय राम। लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। जय श्री राम। माता कौशल्या के मइके आए ममा के गाँव, खेले कूदे बचपन बिताए जिहाँ बर पीपर के छाँव। माता कौशल्या के मइके आए ममा के गाँव, खेले कूदे बचपन बिताए जिहाँ बर पीपर के छाँव। जल सन तरिया म बुड़ के नहाए, देवी देवता संग म तोराए जाए, कोनो पार नइ पाए। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। कोरा म माता के बइठे चंदा सन मुस्काए, बालपन म प्रभु जइसे रंग रंग के लीला देखाए। कोरा म माता के बइठे चंदा सन मुस्काए, बालपन म प्रभु ह जइसे रंग रंग के लीला देखाए। ठुमक ठुमक इहाँ उहाँ आथे अउ जाथे, घर अंगना संगे संग धन्य हो जाथे, जिहाँ जिहाँ पइयाँ मड़ाए। हाँ। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। जय श्री राम। सबला पता हवय जइसे नाम जउने हा तोर ले पाय। आगू पाछू घेरे कोनो छुवय, बस मुक्ति महूँ ला मिल जाय। सबला पता हवय जइसे नाम जउने हा तोर ले पाय। आगू पाछू घेरे कोनो छुवय, बस मुक्ति महूँ ला मिल जाय। कभू एती कभू ओती सखा संग भागे, कौशलपुर म एक के नींद उड़ागे, कारनामा देखत रहि जाय। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। जय राम लला, श्री राम लला, प्रभु राम लला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। नाम लेवत प्रभु तन मन के कट जाथे बला। जय जय श्री राम। जय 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 श्री राम। ब्यूरो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म बेसहारा अउ बीमार सियान मनखे मन बर खुलिस अपना घर आश्रम। कोई भी आसराहीन, लावारिस, बीमार, निसहाय बुजुर्ग मन के सेवा करे बर रायपुर म अपना घर आश्रम शुरू करे गे हे। गंगा सेवा सदन नाम के ए संस्था ह रायपुर ले थोड़िक दूर आरंग के तीर म रिम्स अस्पताल के पास म तैयार करे गे हे। एखर बर शकुंतला गोपाल फाउंडेशन डहार ले पैसा खर्च करे गे हे। संस्था के पदाधिकारी मन आज अपन डहार ले बताइन कि अपना घर में ऐसे कोनो भी बुजुर्ग ला रखे जा सकथे, जेखर कोनो घर परिवार नहीं हे या जौन बीमार हे या जौन ला सेवा के सहायता के जरूरत हे। अपना घर आश्रम में ऐसन बुजुर्ग मन बर बिस्तर, कमरा, खाना पीना सहित सबो प्रकार के इंतजाम मुफ्त म करे गे हे। एखर बर अपना घर आश्रम में कार्यकर्ता मन ल घलो ऐसे तैयार करे गे हे, जेमन मन सियान मनखे मन के सेवा जतन कर सकें। अपना घर के देश भर में 50 के करीब आश्रम चलत हे, जेमा लगभग 10,000 ले ज्यादा बुजुर्ग मन मुफ्त म रहत हें। बीमार, असहाय, प्रभु जी रोड पर सेवा संसाधनों के अभाव में दम न तोड़ें, इसी सोच के साथ में अपना घर का शुभारंभ किया गया। और अपना ये प्रयास है कि पूरे देश में इस तरह के आश्रम हो, जहाँ रोड पे कोई भी प्रभु जी सेवा के अभाव में दम ना तोड़े। और इसी के तहत ये अभी देश में संस्था के करीब 58 आश्रम है और अभी रायपुर में भी ये शुरू हो गया है। आश्रम की जो थॉट है वो पूरा हो सके। और मुख्य रूप से बात आप लोगों से निवेदन इसी चीज़ का है कि सर जितना प्रसार करें और जहाँ भी असहाय लोग पड़े हुए हैं वो निश्चित रूप से यहाँ पर आ जाएं और इस संस्था में लाभ लें और उसमें सहभागी भी बने। जो भी अपने प्रभु जहाँ पड़े हुए सड़क में बताएंगे और यहाँ लाए जाएंगे, वो भी एक परम सेवा माना जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा म मुख्यमंत्री कन्यादान योजना के तहत 33 दूल्हा दुल्हन मन करिन बिहाव। बेमेतरा म मुख्यमंत्री सामूहिक कन्या विवाह योजना के डहार 35 जोड़ा के विवाह होइस, जेमा संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ह जम्मो नवविवाहित जोड़ा मन ल आशीर्वाद दीन। ए विवाह महिला बाल विकास विभाग डहार ग्राम खेड़ासार म आयोजित रिहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। ए रिहिस हमर आज के समाचार। काली फेर नवा समाचार लेके मिलबो, तब तक बर मोला देव बिदागरी। जय जोहार।